मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह राजिम कुंभ कल्प मेला के तैयारी बर अधिकारी मन के लीन बैठक। प्रदेश के संस्कृति के अनुसार मेला के आयोजन बर दिन निर्देश। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह छत्तीसगढ़ के प्रयाग के रूप में प्रसिद्ध राजिम म अवइया 12 से 26 फरवरी तक कुंभ कल्प मेला के आयोजन के समीक्षा करिन। ए मौका में मुख्यमंत्री ह राजिम कुंभ कल्प मेला के तैयारी के संबंध में उच्च स्तरीय समीक्षा बैठक में अधिकारी मन ला सभी व्यवस्था बर जरूरी निर्देश दिन। उनकर कहना रहिस कि छत्तीसगढ़ के समृद्ध परंपरा अउ संस्कृति ला प्रदर्शित करे बर ए कुंभ कल्प मेला एक विशेष स्थान रखथे। एखर सेती यहाँ जतका भी आयोजन होही, ओमे राष्ट्रीय और अंतर्राष्ट्रीय स्तर के लोगन मन ला आमंत्रित करे जाना हे। यही बात का ध्यान में रख के मेला की तैयारी करे जाए। मंत्रालय में अधिकारी मन के बैठक में मुख्यमंत्री ह किहिन कि राजिम कुंभ कल्प मेला के दौरान शाही स्नान, गंगा आरती, संत समागम समेत कुंभ कल्प के जतका भी रस्म रिवाज होना हे, ओमे श्रद्धालु मन बर विशेष व्यवस्था सुनिश्चित करे जाए, जेकर से लोगन मन के आस्था और विश्वास के ऊपर एक विशेष अनुभव मन ला प्राप्त हो सके। संगे संग ये बात के भी प्रयास करना हे कि राजिम कुंभ कल्प मेला ए दारी एक विशेष आयोजन के रूप में देश भर में अपन पहचान बनाने वाला साबित हो। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।